पढ़ाओ ये अभियान हॉनरेबल प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी हांच्यानी 2014 आपूण केंद्रात येना फुडें सुरवात केले। दोन गजाली खातीर आमी पळयताले की मेल रेस टू फिमेल हो रेशियो जो आसा हो पुराय देशभर डिस्टर्ब जायत चल्लेलो। 10 मेल आसत जाल्यार ताच्या कंपेरिजन फक्त 7 फिमेल आसताल्यो आनी ताकाच लागून तांच्यानी हरियाणा ह्या राज्यांतल्यान ओके मेल आणि फिमेल हाचो रेशियो इक्वल जावपाक जाय म्हणून बेटी बचाव आणि बेटी पढाव हे अभियान सुरवात केले। आणि हे अभियान फुडें व्हरता असताना कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी या माध्यमातल्यान आमकां वेगवेगळ्या कॉर्पोरेट्स बँक आणि बाकी सगळ्यांनी केंद्र सरकाराक सहकार्य केले आणि बेटी बचाव बेटी पढाव हे अभियान फुडें व्हेले। आज रत्नाकर बँक लिमिटेड ह्यांच्यानी RBL बँक या बँकेत हो इनिशिएटिव्ह घेता असताना उमेद 1000 म्हणजे 1000 भुरग्यांक तांच्यानी सायकल आणि स्कूल किट्स दिवपाचे जे डिसिजन घेतला त्या खातीर गोय सरकारच्या वतीन आणि गोयच्या लोकांच्या वतीन हांव तांचे खूप खूप अभिनंदन करता की तांच्यानी हो प्रोजेक्ट गोय राज्याक इन्क्लूड केले आणि गोय राज्यात मॅक्झिमम टू मॅक्झिमम 250 सायकली दिवपाचे डिसिजन त्यांच्यानी घेतले। फर्स्ट टाइम माझ्या कडे त्यांच्यानी जेव्हा डिस्कस केले की आमकां 250 सायकल्स दिवपाक जाय आम्ही कोणाक देऊ, हांवें ताका म्हटले की आमचे रिमोट तालुकास जे आसात सांगे केपे काणकोण धारबांदोडा 70 या सारखेल्या रिमोट तालुक्यांनी ज्या जाग्यार आमचे ट्रायबल भाव भयणी रावता आणि विशेष करून जेंका स्कुलाक येवपा खातीर अर्धो किलोमीटर किंवा 1 किलोमीटर एकदा स्कुलाची बसूय ना कारण सगळ्यांच्याच घराकडल्यान स्कूल बस स्कुलान येता अशी ना आणि ज्यांच्या घरात साधी सायकलूय ना आणि मोटरसायकलूय ना अशाच भुरग्यांक चूज करा। सो डॅट आमचे सोशल वेलफेअर मिनिस्टर बाब सुभाष फळदेसाई हांच्यानी इनिशिएटिव्ह घेतली आणि स्कुलां आयडेंटिफाय केली कारण त्यांच्यानी म्हटलेले आमकां स्पेशली चलियांक दिवपाक जाय, तांच्यानी इनिशिएटिव्ह घेऊन स्कुलां आयडेंटिफाय केली आणि सगळ्या स्कुलातल्या टिचरांनी या भुरग्यांक चूज केली। सो डॅट ताका लागून म्हाका आज खूप खोस भोगता आज आमच्या मदीं अशी भुरगीं आसात जी सविता टिचर जाव किंवा सुभाष फळदेसाय हांच्यानी सांगला त्या प्रमाणे ती सगळीं जाणां मनापासून खुश जातली की आज फर्स्ट टाइम म्हणजे आपल्या घरात सायकल आयली, आपल्याक म्हाका सायकल मेळ्ळी, स्वताक सायकल मेळ्ळी, हक्काची सायकल जाली। निश्चित रित्या म्हणजे इन लाँग रन तुम्ही तुमचे एड्युकेशन जेव्हा कंप्लीट करतले जसे टिचरीन म्हटला तुम्ही आज सायकल शिकतली, फाल्यां सकाळी तुम्ही एड्युकेशन कंप्लीट झाल्या उपरांत तुम्ही 2-व्हीलर म्हणजे बायक घेतली, तुम्ही ताज्या उपरांत तुम्ही 4-व्हीलर घेतली, इतके व्हडले स्वप्न तुम्ही सगळ्यांनी पळोवचे असे म्हाका दिसता। आणि निश्चितच आज आमकां बारीक विचार करपाची गरज ना, हॉनरेबल प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी आजादी का अमृत काल हाज्या वेळार इंडिया एट रेट 100 फुडल्या 25 वर्षाचो विचार करता, त्या खातीर आमचे सगळ्यांचे स्वप्न हे तेने व्हडले आसपाक जाय आणि ते स्वप्न साकार करपा खातीर तुमच्या आई बाबाच्या बरोबर गोय सरकार आणि केंद्र सरकार ही दोन्ही सरकारां तुमच्या बरोबर असतात। सातत्यात ते स्वप्न आम्ही म्हणता की स्वप्न हे निधेन पळोवचे न्ही तर स्वप्न जागे असताना पळोवचे आणि ते स्वप्न तुम्ही सगळ्यांनी पळोवचे आणि ते बी RBL बँके सारखे। हांवें RBL बँके सारखे इतक्याच खातीर म्हटलां की जी RBL बँक इन 1943 म्हणजे जेन्ना की अंग्रेज चले जाव जो नारो महात्मा गांधीजीन 1942 दिलो आणि त्यांच्यानी आपली पहिली ब्रांच 1943 सुरू केली म्हणजे त्यांचे विजनरी फाउंडर्स हांच्यानी विचार त्यांना केला असतलो की हो देश स्वतंत्र जावपाचो असा आणि खास करून या देशातल्या शेतकऱ्यांक सपोर्ट करपाचो असा। RBL बँकेचो मेन कोर इश्यू इज एन ॲग्रीकल्चर फर्स्ट, दे आर सपोर्टिंग मॅक्झिमम फॉर ॲग्रीकल्चर, हो देश कृषी प्रधान देश असा आणि या कृषी प्रधान देशातल्या शेतकऱ्यांक आम्ही सपोर्ट करपाक जाय आणि त्याच खातीर सुरुवातीक RBL बँकेची स्थापना झाली आणि त्यांच्यानी देशातल्या पुराय शेतकऱ्यांक मोठ्या प्रमाणात म्हणजे त्यांच्यानी खंयसरूच डगमगूंक ना, आम्ही जेका लोन दिता तो आमचे लोन फारीक करतलो काय ना, आम्ही जेका सपोर्ट करतला आणि देशूच स्वतंत्र जावंक नासलो वो देश पारतंत्र नाशिल्लो त्या वेळार एखाद्या बँकेची सुरवात करप
आणि त्या वेळार बँकेची सुरुवात करता असताना केन्ना तरी हो देश स्वतंत्र जातलो, आमची बँक व्हड जातली आणि मोठ्या प्रमाणात आम्ही म्हणता की इकॉनॉमिक रिव्होल्युशन या देशात जावपाचे असा ते व्हिजन त्यांच्यानी त्यांना पळले आणि त्या खातीर त्यांचे फाउंडर्स डेडिकेटिव त्यांचे त्यांचे चेअरमॅन मॅनेजमेंट आणि आताचा डेडिकेटिव स्टाफ या सगळ्यांचे हांव अभिनंदन करता। कारण जसा डेडिकेटिव स्टाफ असत झाल्यारूच एखाद्या बँकेची प्रगती खूप मोठ्या प्रमाणात जावपाक शकता। आणि मला दिसता की ज्या पद्धतीत पुराय देशात वेगवेगळ्या राज्यांनी आरबीएल बँकेच्यो ज्यो वेगवेगळ्यो शाखा असा आणि आरबीएल बँक वेगवेगळ्या पद्धतीत काम करता, निश्चित रित्या हांव तांकां सुयश चिंतिता। आणि त्याचबरोबर तांकां सांगूक सोदता की द गव्हर्नमेंट ऑफ गोवा इज रेडी टू टाय अप विथ द वेरियस प्रायव्हेट बँक। आम्ही वेगवेगळे प्रोजेक्ट वेगवेगळे डिपार्टमेंट्स या वेगवेगळ्या बँका बरोबर वेगवेगळ्या प्रोजेक्टा खातीर टाय अप केल्या। रिसेंटली आम्ही एड्युकेशन हे ॲक्सिस बँक हांच्या बरोबर टाय अप सुरुवात केला। ॲग्रिकल्चरच्या बाबतीत वी आर रेडी टू डू द टाय अप विथ युअर आरबीएल बँक। वेरियस ॲग्रिकल्चरच्यो स्किम्स वेरियस ॲग्रिकल्चरच्यो योजना हांव फाटल्या दिसांनी रिव्ह्यू घेतालो की आमची सबसिडी मेळपाक उशीर जाता। ज्या शेतकऱ्यांक सबसिडी म्हणजे 3 महिन्या भितर मेळपाक जाय, चुकून एकदा प्रोसिजरल डिले जाता। म्हणजे आमच्या ZDO ऑफिस टू द झोनल ऑफिस, झोनल ऑफिस टू द युअर डिस्ट्रिक्ट ऑफिस, डिस्ट्रिक्ट ऑफिस टू द हेड ऑफिस, एकदा त्या शेतकऱ्यांक इतको प्रोसेस हो प्रोसेस कमी करून कट डाऊन करून आमकां विदीन अ शॉर्ट स्पॅन ती सबसिडी। मागीर तो ॲग्रिकल्चर असतलो, हॉर्टिकल्चर असतलो, फिशिकल्चर असतलो, डेरी फार्मर असतलो, ही सबसिडी ताका तुरंत रिलीज जावपाक जाय। मॅक्झिमम टू मॅक्झिमम 2 ते 3 महिन्या भितर ते पैशे ताका मेळपाची गरज आसा। जावं ते दुधाचे इन्सेंटिव्ह, जावं ती फिशरीजाची डिझलाची सबसिडी, किंवा आम्ही म्हणटा की आम्ही जो मिनिमम सपोर्ट प्रायस दिता, किंवा आम्ही प्रधानमंत्री जनधन प्रधानमंत्री विमा योजनेच्या अंतर्गत किंवा प्रधानमंत्री विमा फसल योजना हाच्या अंतर्गत दिवपी पैसे हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जे त्यांना दिवपाक जाय। वी आर रेडी टू डू द टाय अप विथ द आरबीएल बँक। आणि त्याच खातीर त्यांच्यानी अशा पद्धतीचा प्रोजेक्ट दिवचो जेणेकरून दोघांकू फायदो असा, आमच्या शेतकऱ्यांकूय असा आणि बँक हाका प्रॉम्प्ट सर्व्हिसेसूय मेळटल्यो। मॅक्झिमम म्हाका खबर असा ग्रामीण भागात तुम्ही खूप बरे काम करता, शेतकऱ्या खातीर अजूनही जर तुम्ही हँड होल्डिंग केले असत जाल्यार गोयात आमचा जो मूळ कन्सेप्ट ऑनरेबल प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी हांच्यानी आत्मनिर्भर भारत स्वयंपूर्ण गोय या कन्सेप्टाच्या सकयल स्वयंपूर्ण गोय करपा खातीर आम्ही चलयल्ली मोहीम म्हणजे ॲग्रिकल्चर फिशिकल्चर या सेक्टरात आणि आता चलयल्ले आम्ही म्हणटा की आमचे व्हिजन जे असा हे स्किल डेव्हलपमेंट करपाचे, ताका तुमचो तेको असतलो, ताका तुमचो सपोर्ट असतलो। या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या बरोबर आज तुम्ही 250 भुरग्यांक ज्यो सायकली दिता, इन फ्युचर म्हाका दिसता आनिकूय बी फुडल्या वर्सा तुमच्या फायनान्शियल बजेटात प्रोविजन करून आनिकूय 250 भुरग्यांक अशा पद्धतीच्यो सायकली दिताले। आताच